तो तुन मन के ख्रिस्ती अध्ययन साथी जय मसीह की। तो परमेश्वर बात देख चाहूँ काले कि परमेश्वर मके इस समय गे देलक। विशेष कर मैं आज तुन बेर के बीच में एगो हमनी के साधारण विषय नहीं, मैं हमनी के एगो जरूर कोनो चीज कर नहीं हमनी के जीवन में एक ठो का होएला जानकारी रहल नहीं अथवा इसने टाइप के विषय मैं तुनी मन के बीच में ली गया हो। तुनी मन मोर साथ में खोले सकला पुराना नियम पहला सामुएल के पुस्तक तुनी मन खोल देबा यदि बाइबल साथ में ली गया होले। पहला सामुएल हमने 17 अध्याय अगर हमने 32 से हमने देखे जाब। पहला सामुएल 17 अध्याय अगर हमने 32 से हमने यहाँ देखा इस प्रकार से लिखा है। दाऊद ने साउल से कहा, उस पुरुष के कारण किसी का हृदय कच्चा ना पार पाए, तेरे दास जाकर उस पलिस्ती से लड़ेगा। तब साउल ने दाऊद से कहा, तू उस पलिस्ती के विरुद्ध युद्ध करने के योग्य नहीं, क्योंकि तू तो लड़का ही है, जबकि वह लड़कपन से ही योद्धा है। परंतु दाऊद ने साउल से कहा, तेरा दास अपने पिता की भेड़ बकरियों को चराया करता था। जब कभी कोई सिंह या भालू आकर झुंड में से किसी मेमने को उठा लेता, तब मैं उसके पीछे दौड़कर उस पर आक्रमण करता और उसके मुंह से छुड़ा लेता था, और जब वह मुझ पर हमला करता तो मैं उसकी दाढ़ी पकड़कर प्रहार करता और उसे मार डालता था। तेरे दास ने सिंह और भालू दोनों मारे हैं, यहाँ खतना रहित पलिस्ती भी उनमें से एक के समान हो जाएगा, क्योंकि उसने जीवित परमेश्वर की सेना को ललकारा है। फिर दाऊद ने कहा, यहोवा जिसने मुझे सिंह और भालू के पंजों से बचाया, वही पलिस्ती के हाथ से मुझे बचाएगा। तब साउल ने दाऊद से कहा, जा, यहोवा तेरे साथ रहे। तो मैं विशेष यहाँ को मजाक विषय अथवा हमनी के जीवन में नहीं हो एकदम होए काला विषय है। तो यहाँ हमने जब ये घटना हमने संडे स्कूल से ही सुनते आए नहीं, हमने संडे स्कूल में दाऊद ने गोलियत को गोपान से मारा नहीं जानिल नहीं, संडे स्कूल के समय से ही हमने सुनते सुनते हमने खान जानिया चाहिँ कहाँ हो काल से ये घटना चाहिँ जब साउल के शासन काल में नहीं एगो पलिस्ती जेकर नाम का रहे गोलियत, गोलियत नाम कर उगो चाहिँ यहाँ का कह रहे उगो हमने मन यहाँ पढ़ते जाइल नहीं हमने होले पाविल की उगो दिन दिन आए के का युद्ध के लगन उगो चाहिँ उकर विषय में पढ़िल नहीं, उगो बहुत ही लंबा चौड़ा उकर कद हाट एकदम बड़का ही रहा। तो यहाँ हमने मन देखिल नहीं दाऊद देखो हमने देखिल सब एकदम ठिटो है नहीं छोटका व्यक्ति रहे। तो मैं यहाँ एगो विषय लिखा कि मसीह में अनुभवी व्यक्ति बनना अथवा अनुभव नहीं हमने के जीवन में चाहिँ अनुभव कोनो भी चीज के जब हमने मन देखिल नहीं अनुभव उखे कहा जाए कि कोनो भी चीज के ज्ञान जे के रहल नहीं। जैसे कि आप हमने मैंने देखिल नहीं हमने के यहाँ बिकेदा काहे काठ मिस्त्री है कि नहीं काठ मिस्त्री, तो ऐसे हमने बहुत आदमी उके काले खोजेन का के उकर जगह उ चीज के अनुभव है नहीं। तो हमने के मसीह में भी हमने मन कभी कहल नहीं मैं पूर्णा विषय शायद हमने के silver jubilee golden jubilee में ऐसा मिलता खलता शायद हमने पाते काले हमने बहुत ही पुराना विश्वास है हमने के जीवन में काफी साल से हमने प्रभु के पाई सोच हमारे जीवन में। लेकिन मैं यहाँ विषय लिखा कि मसीह में चाहिँ अनुभवी व्यक्ति बनना अथवा हमने मन के जीवन में हमने मन 5 साल के 10 साल के 20 साल के विश्वासी वो इम्पोर्टेंट है, लेकिन वो अनुभव चाहिँ मसीह में चाहिँ वो अनुभव हमने मन के जीवन में कितना मान्छे है अथवा मसीह में जे अनुभवी व्यक्ति बने पड़े चाहिँ हमने के जीवन में कितना माना है। तो हमने मन यहाँ विश्वास कल कि दाऊद एगो बहुत ही छोटका व्यक्ति रहे नहीं, लेकिन वो गोलियत के विषय में हम जब देख रहे बहुत ही बड़का जाइंट नहीं एगो का राक्षस टाइप के व्यक्ति रहे। लेकिन हमने यहाँ का कही है साउल को कहा तो एकदम छोटका है, लेकिन उगो चाहिँ बचपन से भी उगो योद्धा है कही कहा, लेकिन दाऊद को नहीं मान का कहला मैं जाबू मैं भालू मन के सिंह मन के मार के जब मोर भेड़ बकरी मन के लेगा था मैं मन के मुख से छोड़ा और परमेश्वर को मन से मोके बचा लाग। तो ये परिस्थिति भी उसने सामान है के कहला और उगो का करके लड़ाई कर लगिन जाके लगिन तैयार हमने नीचे पढ़ते जा रहे और भी पाविला। तो विशेषकर अनुभव नहीं अनुभव दाऊद के जीवन में चाहिँ का रहे उगो अनुभव परमेश्वर कैसा है परमेश्वर का कर सकेला परमेश्वर के जितना व्यक्तित्व के अनुभव के चाहिँ उगो अपन जीवन में लागू कर रहा था जैन जा रहा है। हमनी मन के जीवन में भी एगो मसीह है कि आज मैं प्रभु के 2003 14 जुलाई में मैं ग्रहण कर लो आज वो दिन से एखन लगभग नहीं 18 साल मैं प्रभु के पाओ, लेकिन 18 साल इम्पोर्टेंट नाले अथवा उगो जरूरी नाले कि मैं इतना पुराना विश्वासी वो जरूरी, लेकिन मैं मसीह में मैं अनुभवी चाहिँ मैं कितना प्रकार अथवा कितना मान्छे अनुभवी मैं बानेक सही हो, ऊ चाहिँ महत्वपूर्ण बात है कि तय छ। हमनी मन अनुभव का के कहें, हमनी मन देखे जाब नि, अनुभव उखे कहा जाल कि कोनो भी चीज कर ज्ञान में, जैसे कि जे सेवकाई करल नहीं, ओके सेवकाई के बारे में पता रहेला। जे जैसे कि मैं बिकेदा के हाल में बिकेदा के काठ मिस्त्री के बारे में ओके पूरा याद है अथवा पूरा जानकारी है अथवा ओके अनुभव है कि ये चीज ऐसा हुई करल से ऐसा हुई। बीते दिन में हमनी कर गाँव में एकजना नेपाली दादा है, विजय नाम है के, तुनी चिनल नि, वेल्डिङ कर काम गरेर उगो जाए के कहा रहे कि हामीलाई त कसैले खोज्दैन, खालि गोप्ला मिस्त्रीले खोज्छ कहल। काले कि आज हमनी मन जाने दादा माने बहुत पुराना मिस्त्री है नि, काले उमन के खोजेन कहल, उमन जगह उ चीज के अनुभव है नि, उमन राजमिस्त्री काफी साल से उमन करते जाते है, इसलिए सोभर जाने ना उमन अनुभव है, इस चीज के जानकारी है कि जाने। उसने ही आज हमरे मन भी नहीं काफी साल से हमने विश्वास करके एखन तक भी विश्वासी है कि, लेकिन हमनी मन का जीवन में वो अनुभव से कितना मना है, आज हमनी मन देखिए, आज हमनी मन के जीवन में अनुभव होकर एकदम ही जरूरी है। तो हमनी मन यहाँ पाविल कि नहीं दाऊद को का कहेला, मैं तुम के फिर से यहाँ पढ़ दूँ। परंतु दाऊद ने साउल से कहा, तेरा दास अपने पिता की भेड़ बकरियों को चराया करता था। जब कोई सिंह या भालू आकर झुंड में किसी मेमने को उठा लेता, तब मैं उसके पीछे दौड़कर उस पर आक्रमण करता और उसके मुंह से छुड़ा लेता, और जब वह मुझ पर हमला करता तो मैं उसकी दाढ़ी पकड़कर प्रहार करता और उसे मार डालता था। देखा, दाऊद के जीवन में क्या चीज का अनुभव है कि परमेश्वर मोर रक्षा कर रहा था, परमेश्वर मोर साथ में है कि दाऊद के जीवन में का रहा एगो अनुभव रहा नहीं, वो उतना परिपक्वता बन जा रहा। तो आज हमनी मन भी आज हमनी के जीवन में, हमने विश्वासी जीवन में नहीं साधारण मैं ज्यादा माने कि बड़का बड़का विषय मन के लिए नहीं है, लेकिन एगो साधारण जब यहाँ इजरायली मन के जीवन में का है समस्या है, गोलियत रूपी समस्या, तो उस समस्या से लड़े के लगिन का है दाऊद को खड़ा है, काले कि दाऊद को परमेश्वर प्रति उगो अनुभव अथवा परमेश्वर के गुण मन के उगो जैन रहे, उकर में अनुभव रहे। इसलिए हमने मन यहाँ 17 पद में मैं तुम्हें के बीच में पढ़ी सुनाऊ। यहाँ चाहिँ हामीले देख्यो कि दाऊद चाहिँ का कारण से वहाँ जाएर दाऊद के जे भाइहरूमा रहने अथवा दादा भाइ तीनजना भी युद्ध में चाहिँ कई कई का रहन जाए रहन, और हमने वहाँ देखिल कि उ गोलियत को 40 दिन तक का कर रहल उगो युद्ध कर लगिन लड़का अथवा उमन के चुनौती देल, के चाहिँ मोर से लड़बा, के चाहिँ मोके परास्त कर सब, ऐसे प्रकार के विभिन्न प्रकार से उमन 40 दिन तक उगो चाहिँ का करते रहेला उमन के चुनौती देते रहे। लेकिन हमने मन वहाँ इजरायली मन धेरै सैनिक मन रहे, धेरै सेना मन रहे, लेकिन क्यों भी उकर से लड़ाई करे के क्षमता अथवा सामना करे के लगिन उमन तैयार नहीं हो। लेकिन हमने एक एक हमने दाऊद जे हमने जाने ली ये सही उकर बेटा रहल नहीं, और दाऊद भी वहाँ का करे का लिखे जाल काल से उकर भाई हर मन अथवा उकर दादा हर मन भी उ युद्ध कर जे सेना मन कर जे लाइन रहल उकर में उमन में, और उकर बाप हर ची उमन के जगह खाना पुगा के लगिन एक ठो दाऊद के बीज रहा। लेकिन जब दाऊद वहाँ जाएला नहीं, जब दाऊद के पता चले कि ऐसा ऐसा ये गोलियत के ऐसा ऐसा माने चुनौती देवा थे युद्ध के लगिन से गरी उगो का करेला ये बात मन के कही कि मोय उकर जाके जाए के लड़बू कही के कही है। और हमने मैंने यहाँ पीछे पढ़ते जाए रहे का होला दाऊद को उकर सामना करे, हमने मैंने संडे स्कूल में जान ली का चीज से एगो गोफान कर हमने भी पहले दोहरी कर सब बनाते रही नहीं, वो चीज के लिए जाए है लाड़े के लगिन। और हमने जब गोलियत के बारे में देख लिया, गोलियत बहुत ही अट्टा कट्टा एकदम वो उच्चा आदमी रहल नहीं, और उकर सामना करे शायद हमने भी रहती है, हमने भी डरा थे, लेकिन दाऊद को यहाँ उकर सामना करे तैयार हो। काले कि दाऊद के जीवन में एगो अनुभवी उगो परमेश्वर प्रति रहे, से कारण से उगो खड़ा हो सके। और हमने मन अनुभवी काले हमने के जीवन अथवा मसीह जीवन में अनुभवी काले बने के लिए काल से काले कि हमने मैंने पहला पत्रुस 5 अध्याय उकर हम 8 में देखिल नहीं, वहाँ तो मन पढ़े सकल कि शैतान चाहिँ हमने के जीवन में का करल तत्पर रहल कि कब चाहिँ इके मैं चांस पावर फाइट खाबो अथवा गिराबो के तत्पर रहल के हमने उन्हें पाइल। तो आज हमने के जीवन में अनुभवी काले बने जरूरी है काल से, ताकि हमने शैतान द्वारा हमने के जीवन में जितना भी परीक्षा मनावल नी अथवा जितना भी समस्या जितना भी जांचे वाला बात मानल उ चीज से विजयी होए के लगे हमने उनके का करे अनुभव, हमने मसीह जीवन में अनुभवी व्यक्ति बने जरूरी है। और हमने माने अनुभवी व्यक्ति चाहिँ अथवा कैसन बने सकब काल से। मैं तुमनी मन के लगे एगो पद पढ़े सकबो चाहो ना। तिमन रोमी 12 अध्याय तिमन मोर संगे खोले सकला। तो हमनी मन अनुभव व्यक्ति चाहिए अथवा मसीह अनुभव व्यक्ति हमनी मन कैसन प्रकार से बने सकब। यहाँ मैं तुमनी के लिए पढ़बू। यहाँ ऐसा लिखा है, जीवित बलिदान बनो शीर्षक में। तो यहाँ 1 और 2 में तुमनी के बीच में पढ़बू, रोमी 12 अध्याय ओकर 1-2। अतः हे भाइयों, मैं परमेश्वर की दया का स्मरण दिलाकर तुमसे आग्रह करता हूँ कि तुम अपने शरीर को जीवित, पवित्र और ग्रहण योग्य बलिदान करके परमेश्वर को समर्पित कर दो। यही तुम्हारी आत्मिक आराधना है। इस संसार के अनुरूप ना बनो, परंतु अपने मन के नए हो जाने से तुम परिवर्तित हो जाओ कि परमेश्वर की भली, ग्रहण योग्य और सिद्ध इच्छा को तुम अनुभव से मालूम करते रहो। तो हमनी मन के अनुभव व्यक्ति काले जा बाने के लगे अथवा क्यों अथवा काले बाने के लगी और हमनी मन कैसन बाने के सकब, सेकर विषय हमनी मन पाइल कि हमनी मन के का करे पड़ी। अनुभवी व्यक्ति बने के लगे चाहिँ हमनी के यहाँ तीन ठो चीज अथवा अपन शरीर अथवा जीवित बलिदान स्वरूप हमनी के परमेश्वर के का करे पड़ी, समर्पित करे पड़ी गई के यहाँ हमनी मन पाइल। और जीवित काल से हमनी देखनी, जीवित काल से हमनी मन तीन ठो चीज के पाइल कि जेकर में प्राण, आत्मा, शरीर रहल से के का करे हमनी मन एक जीवित कह के हमनी मन कहे सकब। जेकर में प्राण नहीं रहल उगो जीवित नहीं रहल, लेकिन उगो मृत्यु अथवा मोरल के रहल। और शरीर, प्राण, आत्मा तीन गो चीज के का होल जीवित कह के हमनी दर्शाइला नी। जब हमनी के जीवन से हमनी के प्राण निकल के चल अथवा आत्मा निकल के चल जाए, हमनी जीवित है के हमनी कहे नहीं सकब। लेकिन जब हमनी के जीवन में प्राण, आत्मा, शरीर तीन ठो चीज रहल, हमनी का होला जीवित कह के हमनी कहाल जाए नी। तो आज जीवित बलिदान स्वरूप हमनी मन के जीवन में का करे, परमेश्वर में समर्पित करे पड़ी, तबे चाहिँ हमनी मन का हो वो अनुभवी व्यक्ति बने सकब। तो हमनी तीन गो चीज देखली नी, जीवित काल से प्राण, आत्मा, शरीर। तो प्राण काल से हमनी मन का के देखे सकब, काल से हमरे मन के मोह माया नी, जे हमनी के लोभ लालच मन हमनी मन ई सब हमनी प्राण के तुलना में उ चीज से कह रहो। हमनी मन के अनुभवी व्यक्ति बने के लगिन उ चीज मन के हमारे जीवन से का करे पड़ी, हटा के लगे। अथवा प्राण एक नंबर में प्राण, प्राण काल से कहे के मोह माया, संसार के मोह माया, धन के प्राप्ति के मोह माया नी, लोभ लालच, तो उ चीज के भी हमनी के जीवन में का करे पड़ी, हटा के लगी, तबे चाहिँ हमनी मनेको अनुभवी। आज मोह माया अथवा धन नहीं कमाबी भी मैं कहे नहीं छन, लेकिन हमनी के जरूरत पूर्ण कमाए के हमनी के जरूरी है नहीं, लेकिन उकरे लोभ लालच करके हमनी जैसे कि चोराए के होला, हमनी के ठाई के उससे कमाए के दरकार ना के हमनी मन प्राण के लगी नहीं दी, हमनी मन उधान के प्राप्ति के लगी हमनी मन नहीं का करे साहब परमेश्वर के विरुद्ध में काम करे, हमने चोरी डकैती करके हमने कमा फले, वो हमनी के कहा के एगो अनुभवी व्यक्ति ना लेके के हमनी के दर्शाल। हमनी मन प्रेरित कर पुस्तक हमनी मन नहीं 5 अध्याय में हमनी मन हनन्या और सफीरा कर विषय में पढ़ ली। उमन का कह रहे हुआ, उमन जे जगह जमीन के बीच रहे नी और का करे ना, जब मने चर्च में अथवा परमेश्वर के नजीक में देवे के समय से का कहना का तुम में निकले बीचे कह के, जब उमन से पूछा जाल हाँ इतने बीच गए के का करे ना उमने कहे। लेकिन जब हमने वहाँ देखे ले उमन के जे उधान के मोह माया नी मने होए के कारण से कहा हमने उमन के मृत्यु के हमने देखे पाइलु, मने दुई जन का होए वहाँ मुई रहे काले काले के मन धान के बचन नी थोड़े कन दी के थोड़े कन अपन जगह रख रहन, कहा कि उ मोह माया उ का लालच लोभ मन के जीवन में रहल, से कारण से मन के जीवन में का होल अपन प्राण के मने का कह रहे गवाए के पड़े अथवा उमन के मृत्यु के उमन के जीवन में भोगे के पड़े काले काले उमन मोह माया धन के नी उमने लालच उमन के जीवन में आए और उमन का ले कह रहे अपन प्राण ने उमन जीवित होए के कारण से अथवा उमन के जीवन में प्राण होए के कारण से उस चीज के उमन कह रहे नी। लेकिन जब हमने मने ये चीज से हमने जब मोह माया हमने मन लोभ लालच ये सब चीज के छूट दो फले परमेश्वर हमने उनके निश्चय ही जुटा नी, ये चीज के हमने के भरोसा करे पड़ी परमेश्वर में उनके का करे पड़ी एगो सच्चे प्रकार से हमने उनके कमाई गई के हमने जब रखा अपनी झूठ बोल के जहाँ आना नहीं और सफरिया का कह रहे उमन अपन लगिन थोड़े कन रह के थोड़े कन दिया, से कारण से उनके जीवन का है वो प्राण के उमन के का करे पड़े घुमाए के पड़े अथवा उमन के मृत्यु के भोगे के पड़े। आज हमनी के जीवन भी हमने उनके प्राण कर लगिन हमने मैंने बाचे कर लगिन हमने का करे काम करीला नहीं हमने मैंने कमाए के देखे, लेकिन हमने कभी कभी का होइला परमेश्वर के भुलाए जाइला। आज हमने यहाँ संडे के दिन में कभी हमने अपन प्राण बचा के लगिन खाए के लगिन का करे कमाए के लिए चल जाल, हमने मन उकर लोभ में हमने मन फंस जाल और हमने मन परमेश्वर के संगति से परमेश्वर के नजीकता से हमने मन दूर हो जाइला। से लगिन हमने के जीवन में कभी कभी हमने मन कमाई तो ली लेकिन हमनी का जीवन में परमेश्वर प्रति के जे अनुभव अथवा परमेश्वर आज हमनी के जीवन में जे भोजन, आज हमनी वचन द्वारा नहीं, हमनी के गवाही द्वारा हमनी के जे चीज मन मिलल, वो चीज के हमनी अनुभव करके नहीं पाइल। अनुभव करके चीज मतलब यह है कि कोनो चीज के हमनी के जीवन में जानकारी। आज हमनी उन काम छुड़ छुड़ के, परमेश्वर के छुड़ छुड़ के हमनी धान कमाए बाटे जाइल। हमनी अपन प्राण बचा के हमनी लोभ लालच करके हमनी कमाई लले, वो हमनी के लागि कोनो भी लाभ नहीं। ओकर हमनी मन का होला, अपन प्राण के हमनी मन बचा के लागि उ चीज के सोची, लेकिन हमनी के उ आत्मिकी बलिदान अथवा जीवित बलिदान में नहीं आवेला। लेकिन हमनी के का के पड़ी, मोह माया के छुड़ के नहीं, हमने उनके लोभ लालच के छुड़ के हमने परमेश्वर में हमने भरोसा करके अनुभवी व्यक्ति हमने उनके बनते जा सकब। तबे परमेश्वर जब हमने के जीवन में कोनो भी समस्या आई, हमने मने उ चीज से हमने मन दाऊद के जैसन कहल डांटे के लागिन हमने मन तैयार हो। और दुई नंबर हमने देख ली आत्मा नहीं, आत्मा काल से हमने यह जाने कि आत्मा चाहिँ परमेश्वर के खोजी करेला चीज है कि नहीं। हमने शरीर और आत्मा हमने उनके का होला, एक एगो है कि नहीं, अथवा एगो शरीर एगो आत्मा हमने के एकै सँगै है। लेकिन आत्मा चाहिँ का होला, परमेश्वर के खोजी करेला है कि, और शरीर चाहिँ संसार में मन लगाएला। तो आज हमने ने जीवित बलिदान हमने मन के चढ़ाए के हमने के आत्मा भी जे चीज कर मांग करेली उके हमने उनके देख पड़ी। आत्मा को हमने के का करेला, परमेश्वर के संगति नहीं, हमने के प्रार्थना करे पड़ी, हमने के वचन पाठ मन करे पड़ी। यी चाहिँ हमने के का होला, आत्मा के यदि हमने परमेश्वर में जीवित बलिदान स्वरूप चढ़ाए चाहिए ले, हमने उनके ये चीज के करे कि हमने के उके हमने इफिसी तुन 5 अध्याय कर 18 से उन्हें तुन पढ़े सकला नहीं, हुआ हमने पाविला मैं तुन मन के लगिन पढ़ दो। यहाँ ऐसा लिखा है इफिसी 5 अध्याय कर हमने 18 से देखा, दाखरस पीकर मतवाले ना बनो क्योंकि इससे लुचपन होता है, परंतु आत्मा से परिपूर्ण होते जाओ और आपस में भजन स्तुति गाओ व आत्मिक गीत गाया करो और अपने अपने मन में प्रभु के लिए गाते तथा कीर्तन करते रहो। देखा आत्मा के हमने मन यदि जीवित बलिदान स्वरूप हमने चढ़ाए चाहिए हमारे जीवन में क्या करेगी संगति, यहाँ कह रहे स्तुति कर गान गावा, आत्मिक गीत गावा और अपन अपन मन में प्रभु के लागिन गाते रहा और भजन कीर्तन मन करते रहा कही कहल। तो आत्मा को तो ये चीज कर मांग कर, लेकिन हमने कहा हुआ कभी कभी हमने संगति से दूर हुआ, हमने का शरीर के बात किए। आज हमने संडे के दिन में भी नहीं, हमने मन सोमवार से शनिवार तक काहेल काम मन में जाइल, हमने मन ने काम मन में जाइल काम करेल और संडे छुट्टी रहल। से कारण से हमने कभी के जीवन में कहा हुआ हफ्ता भर हमने के टाइम नहीं मिलल नहीं, आज संडे छुट्टी है कि हमने के लुगा धोए घर लिपे विभिन्न प्रकार के काम मन हमारे जीवन में आए जाल नहीं। और हमने मन कभी कभी कहा हुआ आज एक दिन तो निजाल से भी कोनो नहीं, इस प्रकार से हमने के जीवन में सोचाई मनावेल और हमने उस चीज में हमने व्यस्त थी। ये चाहिए कहा है कि एगो जीवित बलिदान हमने मन अपन जीवन के नी चढ़ा के एगो दर्शाएला अथवा हमने मन परमेश्वर में एखन भी अनुभवी व्यक्ति नी बनी सके एगो देखाएला। लेकिन जब हमने मन हमार आत्मा जे कहल नहीं, आत्मा को कहियो भी खराबी बात मन के नहीं चुने, लेकिन वो परमेश्वर के बात मन के अथवा जे परमेश्वर को वचन है नहीं, संगति है, प्रार्थना, ये चीज मन के चाहिँ आत्मा को चुने। यदि हमने आत्मिक बलिदान अथवा जीवित बलिदान हमने मन अपन आत्मा के विचार सकले, हमने क्या करेंगे संगति में हमने उनके लागे पड़ी, हमने यहाँ गाना मन नहीं परमेश्वर के गीत मन गाए पड़ी, लेकिन हमने कभी कहा परमेश्वर का भजन छोड़ के हमने और दूसरे भजन हमने गए। विशेष हमने मन विशेष मैं जवान बहन मन के माफी करवा, लेकिन का एकजन नहीं हमने एखन टिकटक मैं फेसबुक में एकजन व्यक्ति को टिकटक के विषय में शेयर कर रहे नहीं, टिकटक चाहिँ हमने मन के लगे नहीं चलाएका बात है, क्योंकि हमने के एकदम चलाए के नहीं, तुम मन के छौ मन के सिखाबे ना करवा के फेसबुक में मैं देखा था, सच में बात है कि हमने मन एखन देखेल नहीं। आज हम मन शरीर के बात मन में कहा होला लाइक जल नहीं, विशेष जवान भाई बहन मन का करे ना भजन बहुत दामी दामी नहीं आराधना कर लगिन का सेकुलर गाना मन के मन का करे ना टिकटक बनाए के अथवा वीडियो मन बनाए के फेसबुक में स्टोरी में सुने, लेकिन हमने जब मन के डिटेल देखी नहीं फेसबुक प्रोफाइल में देखी मन क्रिश्चियन के वहाँ आएको विश्वासी के लिखल रहा, लेकिन हमने मन वो गाना मन के देखे होले सेकुलर गाना मन विभिन्न प्रकार को मन का के रहना अपलोड कर रहना दुनिया सारा संसार के देखे नहीं। तो ये चाहिँ का है कि ईगो चाहिँ हमने अपन जीवन के जीवित बलिदान नहीं चढ़ाई एखन तक भी हमने प्रभु में अनुभवी व्यक्ति नहीं बन के देखाला। आज टिकटक में ऐसा बहुत ही चीज है जे हमने उनके परमेश्वर में हमने उनके अनुभवी व्यक्ति बने से रोकेल नहीं, हमने के शरीर के हमने के प्राण के जीवित बलिदान चढ़ाए से रोके के बाद बहुत ही है। से लगे आज हमने मन याद करा कि आज हमने मन चाहिए कैसन प्रकार से हमने परमेश्वर के अपन जीवन के बलिदान स्वरूप समर्पित करी। हमने आत्मा के बात के माना थी कि हमने शरीर के बात के माना थी। आज हमने उन्हें आत्मा हमने करा चल संगति प्रार्थना करे के लगे जे उत्साह। हमनी के देवेल। उके मानिल कि हमने ए आज नहीं जाल से भी, ए आज प्रार्थना नहीं करबो, कैल करबो भी होबी कह के हमने उ बात के सुनिल। आज हमने मन के याद करे के बात है के आज हमने मन के शरीर के बात मन में अथवा मन लगाए, लेकिन हमने के आत्मा के बात मन के हमने उनके सुने के कि परमेश्वर के भजन गावे के, हमने के स्तुति गान गावे के नहीं, हमने के संगति में लागे के और परमेश्वर के लगी नहीं हमने उनके जे कुछ भी करे का है, ताकि हमने के हर एक आचरण द्वारा, हमने के जितना भी हमने जीवन द्वारा परमेश्वर के ही महिमा हो, लेकिन शैतान के महिमा नहीं है। वो व्यक्ति को कहा था कि ये टिकटॉक चाहिँ शैतानबाट से आए, परमेश्वरबाट, बाइबलबाट से नहीं आए, लेकिन संसारबाट से अथवा शैतानबाट से आए। इस चीज के तुनी मन विश्वासी एकाले एकदमै नि यूज करा अथवा जे सेकुलर गाना मन है नि, ओके कभी भी अपलोड ना करा कि वो व्यक्ति का है। मैं फेसबुक में एखन भी वो चीज के मैं सेव करके रखे, कि सच में है कि ये बात आज हमने मन नि बहुत ही एखन गाना मन है नि, हमने मतलब गाना बुझ के भी नहीं सकन, कि एखन म्यूजिक गाना से ज्यादा म्यूजिकल का गाना, लेकिन शैतान है हमने मन के द्वारा चाले कि हमने मन गाना मन के द्वारा भी आज हमने परमेश्वर से दूर है। हमने कर जीवन के हमने आत्मिक बलिदान स्वरूप हमने चढ़ा नहीं सकेला से, लेकिन ये चीज के हमने मन के ध्यान रखे पड़ी। हमने मन चाहिँ जे चीज करा थी वो चाहिँ हमने मन आत्मा में के द्वारा करा थी कि शरीर के द्वारा करा थी, काले कि यदि हमने शरीर के द्वारा करा थी होगा हमने का जीवित बलिदान ना ले, लेकिन आत्मा के बात के माइंड के हमने करा थी वो चाहिँ परमेश्वर के लागि हमने करा थी अथवा परमेश्वर में हमने जीवित बलिदान अथवा अनुभवी व्यक्ति बने के लागि करा थी। और हमने 3 नंबर में देखे कि शरीर, पहले हमने देखे प्राण, आत्मा, शरीर। 3 नंबर में हमने शरीर के बात नहीं, हमने देखे कि जीवित बलिदान हमने कहा जीवित कर में हम शरीर भी हाल्ने, जब हमने शरीर है तभी हमने जीवित, हमने के जीवन में आत्मा है, प्राण है और हमने जीवित है, लेकिन हमने शरीर नहीं रहे, आत्मा और प्राण मिल के कोनो भी हमने के जीवित कहने से, लेकिन ओकर लगिन शरीर भी हो एक दरकार है। तो शरीर कहा से हमने निकर में तुन गलाती कर पुस्तक तुन खोले सकल, गलाती 5 अध्याय हमने उनकर देखा, हम यहाँ 19 से हम यहाँ पढ़ते जल की शरीर। आज हम शरीर के भी हमने के परमेश्वर में आत्मिक अथवा जीवित बलिदान स्वरूप हमने के चढ़ाई दरकार है, काले हमने के अनुभवी व्यक्ति बने के खोले। तो हमने यहाँ 19 से हमने पढ़ते जाए खोले जाए पाए, यहाँ ऐसा लिखा कि अब शरीर के काम स्पष्ट है, अर्थात व्यभिचार, अशुद्धता, कामुकता, मूर्ति पूजा, जादूटोना, बैर, झगड़ा, ईर्ष्या, क्रोध, मतभेद, फूट, दलबंदी, देश दोष, मतवालापन, रंगलेरी तथा इस प्रकार के अन्य काम है, जिनके विषय में तुम को चेतावनी देता हूँ, जैसा पहले चेतावनी दे चुका हूँ कि ऐसे ऐसे काम करने वाले तो परमेश्वर का राज्य उत्तराधिकारी ना बन पाएंगे। तो ऐसे हमें शरीर के काम चाहिए देख ली, तो हमने के शरीर के भी हमने क्या करे पड़ी जीवित बलिदान स्वरूप चढ़ाई के हमने के जीवन में ये चीज हमने के जीवन में हो एक दरकार ना कि अथवा हमने के शरीर के काम चाहिए। यहाँ हमने देखिल कि काहे के व्यभिचार नहीं, व्यभिचार करे, अशुद्धता, अशुद्धता उके कारण जे चाहिँ शुद्ध नहीं रहने, कामुकता कर काम, मूर्ति पूजा, जादू टोना, शायद ऐसे हमने मन चीज बन के निकल, लेकिन हमने कर जीवन में कभी कभी ऐसा नहीं, शरीर कर काम हमारे जीवन में होते रहने, हमने छोटका चीज भी भविष्य में जाके क्या करला बड़का भिन्नता। आज हमने मैंने छोटे छोटे गलती मन हमारे जीवन में होते रहने, आज हमने मन के नी जाचिल, आज हमने विशेषकर देखे लेनी यानी मतवालापन, यहाँ रंगलेरिया अथवा यहाँ दलबंदी, यहाँ दोष लगाए, मतभेद, फूट लाने, ऐसे ऐसा बात मन से कहा के शरीर के काम है कि नहीं। तो आज हमने मन के ये सब चीज मन से भी क्या पड़ी हमारे शरीर के बचा के लगे अथवा हमने के जोगा के लगे और हमारे शरीर के भी परमेश्वर में कहा पड़ी जीवित बलिदान स्वरूप चढ़ाई दरकार है, ताकि हमारे मन के जीवन में परमेश्वर को वो अनुभव मन के देख सकी। लेकिन आज हमने मन कभी कभी कहा हमने मन इस चीज में बहुत ही चुकीला अथवा हमने के जीवन में इस चीज के हमने मन कार्य बहुत ही विफल होते जाइला। आज हमने शरीर में ही मन लगाइला, आज हमने मन शरीर के काम मन में ही का व्यस्त रहिला, लेकिन हमने मन कभी भी उके अपन शरीर के बचाए कोशिश नहीं। आज हमने मन के जीवन में भी नहीं, आज हमने मन केरला में हमने मन काम करेली, आज हमने कर मंडली कर कोनो भी व्यक्ति मन उजागर नहीं, हमने के कितना जन व्यक्ति मन कहें कि के हो तिमीहरू नि, तू का तू नि मन कोनो भी नहीं ख्याल, कितना चाहिँ पैसा जोगाबा अथवा इतना पैसा जोगाए का करबा का, लेकिन हमने मन कोनो नहीं खाइल पिलू पैसा जोगा के नहीं, लेकिन हमने अपन शरीर के नहीं, हमने मन परमेश्वर के पाई व्यक्ति ये चीज के हमने मन जानिला से, लेकिन मैं हमेशा जब भी कोनो व्यक्ति में हमने के संग मन सब नॉन क्रिश्चियन है नहीं, पिए के विषय में कहला, यदि पी के कोनो भी एक ठो चीज भी थोड़े कन फायदा हुई मैं भी पीबू गई के मैं कहा ना, और हमने के दादा का कहला टेंशन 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 के कारण से मैं पी, तो मैं दादा के हमेशा कहूँ कि प्रॉब्लम कर सॉल्यूशन अथवा समाधान पिए ही नाले। यदि पिए से सब चीज कर समाधान हो जाता, हर एक व्यक्ति पीता है नहीं, हर एक व्यक्ति, लेकिन काले नहीं पिए ना, काले की को समाधान ना ले। ऐसे हमने मैंने कभी कभी कहा, शरीर के बात में हमने कभी कभी फसल रहेला अथवा शरीर के बस में हमने कर जीवन रहेला। से कारण से हमने मैंने खाली हमने के बहाना लगेला, हमने के ऐसा कारण से ओसन कारण से करके कहा बहाना उनका जीवन में आ जाए। काले काले के उनको अपन जीवन के नहीं परमेश्वर में जीवित बलिदान स्वरूप का चढ़ाई नहीं सके कर कारण से का होला, उकर जीवन वो चीज बनाए जाएला। उको का होला, शरीर के बात मन के मारे नहीं सकेला। यदि हमने मन दाऊद जैसा नहीं, दाऊद देखा हमने जब शारीरिक तौर से सोचा फले दाऊद को गुलियत के मारे कर योग्य है का में, उकर जगह ना हाइट है, ना शरीर है, ना कुछ भी है नहीं। जब उके जे युद्ध में जाए घरे जे ड्रेस लगाए नहीं, वो ड्रेस जब लगाए दाऊद को कहा हिटेक भी उके समस्या था, मुश्किल पड़ा, सब चीज के छोड़ के खाली वो ढोंगा और का वो गोफान का उके लेके जाए। तो हमनी के जीवन में भी कभी कभी कहा शरीर को हमारे जीवन में चलाएला, लेकिन आत्मा हमारे जीवन में काम नहीं करे। शारीरिक चीज में हमने मन लगल रही, हमने उन्हें खैनी तमखू नहीं ऐसा बहुत ही चीज मना है नहीं। हमनी के जे साधारण चीज है वो बड़का चीज नहीं, उके नहीं छोड़ा से हमने नहीं मुर जाब, लेकिन वही चीज को हमने के का करे जीवित बलिदान अपन शरीर के अपन जीवन के जीवित बलिदान करे से रुक के रख रहा। काले की एको कहावत है छोटका छोटका चीज चाहिँ भविष्य में जाके खाले बड़का समस्या उत्पन्न करला था। छोटका छोटका चीज भी भविष्य में जाके खाले बड़का समस्या के उत्पन्न करेल के कहल। अब एगो तमखू कर शायद हमने मन नहीं खेल नहीं मालूम ना कितना रहल एगो का कहन फाक कहल हमने मन सादरी नहीं एक घास कहन नहीं उगो बहुत ही इतना बोरा बोरा में खाए नहीं, लेकिन छोटे कन थोड़े कन रहल नहीं, लेकिन क्या करेल थोड़े कन चीज को हमारे पूरे शरीर के परमेश्वर से क्या कर रहे थे पाए वाला चीज से दूर कर था, जीवित बलिदान करे से क्या करते उगो दूर कर थे, उगो बगरा ना खे, लेकिन थोड़े कन चीज को और वो थोड़े कन चीज क्या जब नहीं त्याग नहीं छोड़ा बोले फ्यूचर में जब न्याय का समय हो नहीं परमेश्वर हमने के लेके अभी होले शायद हमने उनके लगिन दूरा देखा नहीं खुला रही स्वर्ग के दूरा नहीं, जब हमने जात रहा वह तमखू को शायद गिर के हमने के कहा स्वर्ग राज्य में प्रवेश करे से भी रोके सल का, लेकिन बगरा इतना बगरा बड़का चीज भी ना, लेकिन छोटका चीज भी हमने के परमेश्वर के राज्य में जाए से भी रोके सकेला। से लेकिन हमने मन के का करे पड़ी, हमने मन के चीज के देखे के लगी हमने मन से प्रभु में आई हमने परमेश्वर के चिन्हल व्यक्ति माने कि हमने आत्मिक जीवन जिया काला व्यक्ति माने कि तो आज हमने शरीर के चीज के काले हमने मन महत्व दिला, आज परमेश्वर के हमने काले महत्व नहीं दिला, काले कि हमने अपन जीवन के जीवित बलिदान स्वरूप एखन तक भी हमने चढ़ाए नहीं सकी, एखन भी वो चीज मन हमने के अटकाई रखे रही हमने के शरीर के बात मन। आज हमने के जवान मन के नहीं हमने मन दानियल मन के हमने कहिल कभी कभी आज एखन मोबाइल के जमाना के नहीं मोबाइल को बहुत ही हमने के का करेला परमेश्वर से भी दूर करे, हमने के एक दूसरे से भी हमने के फूट मन लाने काम करे, एक दूसरे से हमने के झगड़ा कर उत्पन्न करे, ये मोबाइल को बहुत ही समस्या कर चीज भी है के। अब जे अच्छा प्रकार से यूज कर लूगा अच्छे है के, लेकिन जे चाहिए के सही प्रकार से यूज करे नहीं जाए उका नहीं को एगो समस्या उत्पन्न करे वाला चीज भी है के। आज हमने देख ली मोबाइल के द्वारा हस्बैंड वाइफ में भी फूट लानेला, हिने रहते रहते काने भी कनेक्शन का मोबाइल के कारण से, लेकिन वो ओसन चीज के लगिन बना नहीं चाहिए है नहीं। आज हमने छुआ मन के देखिल नहीं का करे ना गेम में दिन भर हमने के दादा कहला ई मन के मैं रिचार्ज लगाई दिया काल यही लगिन के थेथार थेथार कहन काले मोबाइल मन एकदम गेम में मन के खाना पीना भी नहीं रहते, मन के जाए के भीड़ तो एक घंटा खड़ा रह भी तो यहाँ लेके के पता नहीं चल काले मोबाइल के कारण से। तो आज हमने के जन्म इस शरीर के चीज भी हमने के का करल हमने के शरीर हमने के जीवन के चाहिए परमेश्वर में हमने के बलिदान स्वरूप चढ़ाए के लगिन अटका रहल। आज जवान मन के नहीं छोड़ा मन के कहल मोबाइल अटका है, छुड़ी मन के ये टिकटॉक वीडियो जो का मौज अरे का ऐसा चीज मन अटका है। आज हमने उनके ध्यान अगर देख चीज इस चीज के हमने नहीं करा फले कोनो भी खाती ना, लेकिन जब हमने इस चीज के छोड़ा हमने के वो तम्बाकू पिए कान वो हमने मैंने एकदम नाइस नाइस के देखा एक दरकार ना खेनी, जब इस चीज के हमने त्याग के अपन जीवन के अपन शरीर के परमेश्वर में जीवित बलिदान स्वरूप समर्पित करा फले हमने मन एक दिन उकर प्रतिफल निश्चय ही स्वर्ग राज्य में पावे सकब। लेकिन जब हमने मन उके मोह माया शरीर के अभिलाषा मन के हमने छोड़े नहीं सका फले हमने मन उकर भी इनाम एक दिन हमने पावा। इनाम दोनों चीज के लगिन है, अच्छा के लगिन भी इनाम है, बुरा के लगिन भी इनाम है, लेकिन चुने हमारे ऊपर निर्भर कर। तो आज हमने याद कर हमने मन अपन जीवन के चाहिए हमने मन किस प्रकार से हमने जीवित बलिदान स्वरूप हमने चढ़ा है और हमने मन परमेश्वर में कितना मन चाहिए हमने मन। अनुभवी व्यक्ति बने के चाहिए। ऐसे हमन यहाँ दाऊद के जीवन में हमन पाविली कि उगो का कह रे, दाऊद गोलियत से लड़े के लगिन का कह रे, उगो तैयार होए। उगो इसने तैयार नहीं हो, लेकिन उनका जीवन में का रहे, अनुभवी व्यक्ति रहे उगो परमेश्वर को। हमने भजनकार, हमने भजन संहिता में पढ़ ली दाऊद के विषय में, उगो परमेश्वर के बारे में का कह रहे, उगो व्याख्या कह रहे परमेश्वर हमने मन के बच्चा कला है कि हमने के जुटा कला है, हर एक प्रकार के हमने वर्णन हमने भजन संहिता पढ़ पाइल। तो आज वो कहाँ से अलग दाऊद के जीवन में आज उगो परमेश्वर में उगो अनुभव कर रहे से लगिन उगो व्याख्या कर रहे। आज हमने मन भी याद करब कि आज हमने मन कोनो भी चीज में हमने मन के विजयी हमने मन के बने खाई अथवा अनुभवी व्यक्ति मसीह में बने खाई हमने के जीवन में भी का पड़ी, हमारे जीवन के चाहिए जीवित बलिदान स्वरूप हमने मन के जेकर हमने तीन गो चीज देखी, प्राण आत्मा शरीर, ओके हमने परमेश्वर में हमने समर्पित करके हमने मन संसार के अनुरूप नहीं चल के, लेकिन परमेश्वर में हमने मन संगति में बिताए के जब हमने मन चल के जा फले परमेश्वर में को अनुभव दिन प्रतिदिन जैसे दाऊद के दिलक नहीं उसने हमारे जीवन में भी देवी। और हमने मन भी हमारे जीवन में वो गोलियत रूपी टिकटॉक, गोलियत रूपी वो हाड़ी दारू अथवा उस खाइनी जितना भी वो गोलियत रूपी समस्या मन हमारे जीवन में चुनौती देवे के लागि भी हामी उस समय कह सकब दाऊद जैसन हमन खड़ा हो सकब, जैसन मैं सिंह मन के वो भालू मन के मुख मन के चीर के मन के जागे से मैं वो भेड़ा मन के बचाए के लान लो, उसने ये चीज मन मोके कोनो भी करे चाहिए वो वही जैसन है कि गोलियत के कहली। तो से लगिन आज हमने मन के मसीह जीवन में चाहिँ हमने मन के अनुभवी व्यक्ति बने एकदम ही जरूरी है। काले जरूरी है काल से हमारे जीवन में जे शैतान हमने के जीवन में जितना भी परीक्षा लानी नहीं वो चीज से विजयी होने लगे अथवा विजयी जीवन जिए लगिन हमने के अनुभव होने भी दरकार है। आज हमने मैंने कितना जन क्रिकेट हमने देखे नहीं, हमने के इंडिया में भी एक क्रिकेट टीम है नहीं, महेंद्र सिंह धोनी नहीं, MS Dhoni हमने कहे नहीं शॉर्ट में सो बार जाने नहीं। आज हमने उनके हमने इंडिया टीम के कहा है एगो मेंटर कहे नहीं, उके बनाल जाए काले बनाल जाए उगर जीवन में आज दुनिया क्रिकेटर है नहीं, इंडिया में बहुत ही क्रिकेटर मना है, लेकिन उके ही काले दिला काले उकर जीवन में वो अनुभव है। हमने मन धोनी के बारे में जाने नहीं, हमने रिकॉर्ड देखे रहे कितना चीज के उकर में जे दूसरा प्लेयर मन में नाखे उकर जीवन में ऐसे, लेकिन उनको सलाह मन दी अपन टीम के सही विजय होए लगे का भी डायरेक्शन में अथवा सिखाई कई के उके का कह रहे मेंटर नहीं एगो सलाह दे वाला व्यक्ति रखल जाए। आज हमनी मन भी मसीह जीवन में आज हमनी मन बहुत पुराना विश्वासी के घमन करे दरकार ना, लेकिन ये चीज के हमनी के याद करे वाला बात है कि हमने मसीह व्यक्ति अथवा अनुभवी व्यक्ति मन अथवा अनुभवी कितना मन हमें बने सके ये चीज चाहिँ हमनी के जीवन में दरकार है। आज हमने मसीह अनुभव हमारे जीवन में आवे से रोके वाला बात हमने मन देखे नहीं, हमनी के प्राण के मोह माया हमनी के आत्मा के विरोध में काम करे वाला जीवन और शारीरिक अभिलाषा मन हमनी के का करेला आज हमनी के परमेश्वर में अनुभवी व्यक्ति बने से रोकेला। लेकिन अब हमने जब दाऊद जैसन परमेश्वर में हमने भरोसा विश्वास परमेश्वर में हमने संगे संगे चल के जब हमने राह फले हमने मन वो अनुभव हमारे परमेश्वर में दिन प्रतिदिन अनुभव देते जाए और हमने हर एक प्रकार के समस्या चाहे जितना भी बड़का समस्या रही हमने उनकर विजयी बने सकब। जैसन हमने मन यहाँ दाऊद के जीवन में देखी कि वो गोलियत के का कह रहे हमने जब 48 पद से हमने 17 के 48 में मैं तुम मन के लगिन पढ़ सकबो ऐसा लिखा लिखाई। तब वहाँ पलिस्ती उठकर आगे बढ़ा और दाऊद का सामना करने के लिए समीप पहुंचा। उसी समय दाऊद पलिस्ती से मिलने के लिए युद्ध पंक्ति में की ओर तेजी से दौड़ा। दाऊद ने अपने हाथ थैली में डाला और उसमें से एक पत्थर निकाला और गोफन फेंक कर पलिस्ती के मस्तक पर मारा। वह पत्थर उसके मस्तक में धंसा जिससे वह भूमि पर आधे मुंह गिर पड़ा। देखा हमने मन देखिला आज यहाँ दाऊद यदि वो शारीरिक तौर से सोच रहा था नहीं, शारीरिक दृष्टि से वो दिख रहा था, वो यह सोच सकता कि आज मैं इतना पुड़के इतना महान मान यहाँ सैनिक मान ऊ मन तो इकर जगह लड़े के लिए खड़ा नहीं होता, मैं का चीज को क्योंकि यदि वो शारीरिक तौर से सोच रहा था वो गोलियत के कभी भी मारे नहीं सकता। लेकिन वो आत्मिक तौर से वो एगो अनुभवी प्रकार से परमेश्वर में वो अनुभवी होए के कारण से वो उस प्रकार से सोच है। और जब हम यहाँ देखते जाइलो वो का करे दाऊद के मारे के लगे बड़का चीज के वो कोनो भी भाला कोनो भी तलवार कोनो भी चीज के वो प्रयोग नहीं करे, लेकिन वो एगो मात्र एगो ढोंगा का कह वो प्रयोग करे और ढोंगा से वो का करे जे गोफन हमने मन पहले भी बनाते रही डोरी कर उका से घुमाए घुमाए के वो का करे मारे और उकर। यहाँ कपार में रही करू पलिस्ती का है मुई रे। दाऊद के जगह में वो गोलियत के तुलना करा से बहुत ही बड़का परीक्षा, समस्या उनका जीवन में रहे, लेकिन उकर में उगो विजय हो सकला। काले उकर जीवन में परमेश्वर में उगो एगो अनुभवी व्यक्ति अथवा उकर जीवन में चाहिँ अनुभव रहे कि परमेश्वर मोर रक्षा करेला, परमेश्वर मोके उकर हाथ से बचाई, उगो मोके जोगाई और उके जीते के लागिन उ सामर्थ्य देखेको उको अनुभव करेल छ। अगेन हमने 48 में 49 में देखिला कि अंत में जाके दाऊद को विजय के पायो गोलियत के बहुत ही एकदम उगो राक्षस जैसन जाइंट नि उकर जैसन शरीर रहे, लेकिन एगो ढोंगे से मार के उका कहि रहे मोराक सही के। ई का लेखे होला कहल से दाऊद के जीवन में परमेश्वर में भरोसा, परमेश्वर प्रति उको समर्पण अथवा परमेश्वर में ही हरेक कुछ कार्यकलाप व्यक्ति रहे से कारण से। और यो का लेखे होला काले कि दाऊद के जन्म को परमेश्वर में समर्पित व्यक्ति होए के कारण से। आज हमनी मन भी यदि हमनी के हरेक प्रकार के समस्या, चुनौती, परीक्षा मन से विजय होए के चाली कारण के मसीह में चाहिँ हमनी के का पड़ी अनुभवी व्यक्ति हमनी के का पड़ी बने के एकदम दरकार है। और हमनी मन के मसीह के बारे में और भी जानकारी हमनी के लेवे के जरूरी है ताकि ये छोटे छोटे समस्या, ये बड़का बड़का जितना भी परीक्षा मनावी हमनी विजय हो सकब। ओकर लागि हमनी के का करे पड़ी हमारे जीवन के हमनी के शरीर आत्मा प्राण के हमनी के जीवित बलिदान स्वरूप का करे पड़ी चढ़ाए लगी तभी ही हमनी मने को परमेश्वर में अनुभवी व्यक्ति बने सकब और परमेश्वर में हमनी मन एगो विजयी जीवन भी जिए सकब। और आवे वाला दिन में हमनी का जैसन भी हमनी के शरीर बट से हमनी के जितना भी परीक्षा मनावी, जैसन भी हमनी के चाहे आफत हो चाहे जैसन भी प्रकार के परीक्षा मनावी हमनी मन ओकर में विजय हो सकब। लेकिन एकर लागि हमनी के जीवन में क्या करे पड़ी परमेश्वर में अनुभवी हमनी के होते होते बनते बनते जाए एकदम ही जरूरी है। से लागि आज हमनी याद करब कि आज हमरे मन परमेश्वर के पावल धेरै वर्ष हो गेलक, बहुत ही साल हो गेलक, हमनी पूर्ण पूर्ण विश्वासी हो गेलक, लेकिन आज हमनी मन कितना मन अनुभव हमनी के जीवन में आए। आज हमनी मन विश्वासी जीवन में विश्वासी है कि हमनी मन कितना मन से अनुभव हमनी के जीवन में हमनी मन परमेश्वर के पाए गए, हमनी परमेश्वर के गुण मन हमनी के जीवन में कितना मन आया अनुभव होए के कारण अथवा अनुभवी होए के अर्थ यह है कि हमनी मन कोनो भी चीज के बारे में जानकारी होए, ज्ञान होए अथवा वो चीज के बारे में हमनी के सब चीज मालूम होए के अनुभव। तो से लागि यदि हमनी मन के अनुभवी व्यक्ति बने के हमारा जीवन के जीवित बलिदान स्वरूप ग्रहण हो गया प्रकार से हमने परमेश्वर के हमनी मन के समर्पित करे पड़ी तबे ही हमनी मन के जीवन वो अनुभव होने और हमनी मन हर एक प्रकार के समस्या मन से परीक्षा मन से हमनी मन विजयी हो सकब। से लागि हमनी मन याद करब हमनी मन चाहिँ कितना मन अनुभवी व्यक्ति बने सके। यदि हमनी मन बीते दिन में जैसन भी जीवन बितात रही होले यी वचन हमनी मन के एक बड़ी काहेल कि हमनी मन परमेश्वर में का करे पड़ी अपन जीवन के बलिदान स्वरूप चढ़ाए पड़ी ताकि हमार जीवन वो अनुभव परमेश्वर देवेगी, हमनी मन के जीवन में वो विश्वास वो परिपक्वता हमनी मन के परमेश्वर देवी ताकि हमार जीवन से काफी दाऊद जैसा हमनी मन विजयी बने सकब। जितना भी बड़का समस्या में हमनी का पड़ी हमनी मन के सफलता मिले सकी। तो परमेश्वर मुके ये वचन बोले में सहायता कर सकले, धन्यवाद। तो हम आशा करूँ तुम बुझ लगे के तो विशेष तुम मन और भी के घर में जाके और भी पढ़े सकल नहीं परमेश्वर और भी तुम मन के नया बात मन के सिखाई। तो विशेषकर मैं ये वचन के इतने में रखन। तो आज हमने मन के चाहिए अनुभवी व्यक्ति बने कितना दरकार है अथवा कितना अनुभव परमेश्वर हमारे जीवन में दी है वो चीज़ के जानकारी करे बहुत ही दरकार है। यदि हमने के जीवन में अनुभवी व्यक्ति बने हमें नहीं सही होले आवे वाला दिन में हमें बने परमेश्वर ही सहायता करो ताकि हमारे समस्या मन में हमने के परीक्षा मन में वो अनुभव के हमने प्रयोग करके क्या विजय बने सकब। जैसन दाऊद को नहीं वो अपन अनुभव के कारण से ही वो गोलियत के रूप का होला विजय बने सकल। आज हमनी मन के जीवन में भी आज छोटका बड़का शरीर के द्वारा हमनी के विभिन्न प्रकार के समस्या हमारे जीवन में आवेल परीक्षा में आवेल होके विजय होके लागि हमनी के का करे पड़ी वो अनुभव परमेश्वर प्रति के अनुभव हमारे जीवन में हो सके। परमेश्वर हमनी के कैसे विजय होके सहायता करी, परमेश्वर हमनी के रक्षा करल, परमेश्वर हमनी के साथ में है, इस चीज मन के ज्ञान हो एक जरूरी है। उखे चाहिँ हमनी के का होल अनुभव का चले आज मोर के विषय रहे कि परमेश्वर के में हमनी मन के का करे पड़ी अनुभवी व्यक्ति बने पड़ी गई के आज कर मोर विषय रहे। और ओकर लागि हमनी का करे पड़ी ई विषय में हमने देख ली। तो मैं और भी घर में जाके क्या अध्ययन करे के बाद मन के और भी परमेश्वर नया प्रकाश मान दी। तो ई वचन के मैं इतने में रखे चाहन।